जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन चैनल ज्योति ब्लॉग टीम में आप सबके स्वागत करत हौं। आशा करत हौं संगवारी हो, आप सब स्वस्थ हो, मस्त हो, अउ मैं भी बढ़िया हौं। अउ आ गे हौं आप मन बर एक नया ब्लॉग लेके। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो, और अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, मोर वीडियो लाइक कर दूहू। बने रहो आज के मोर ब्लॉग में। और ये ब्लॉग जो है बहुत ही छोटे होने वाला है। अभी जो है मैं हा अपन छत के ऊपर में हौं, और पीछे देख सकत हो कितना मस्त ग्राउंड है, कॉलेज के ग्राउंड है वहाँ। और वो सब जो छोटे छोटे बिल्डिंग दिखत ना, ओमन सब कॉलेज है। तो अभी जो है मोला थोड़ा से मन करिस शाम को छत में टहले के, तो छत में टहले बर आए हौं। ये दे, ये हरे हमर छत। ये दे। और वो साइड पापा हा लइका मन ला खेला पकड़े हे, पता नहीं कौन से ल पकड़े, बड़े ल पकड़े कि छोटे ला, तो दोनों झन हेबे, माँ पापा दोनों झन हेबे, लइका मन ला पकड़े हे। दिखात हौं अपन ला। माँ पापा मन दोनों झन बच्चा मन ला पकड़े हे। ये दे पूरा कॉलेज के ग्राउंड हे हा। तो चलो संगवारी हो, चलथन नीचे। और आज एक ठो ब्लाउज के कटिंग करे हौं मैं हा, ओला भी बनाहूँ मैं हा, तो आप मन ला दिखाहूँ और बताहूँ सिले हौं। तो एक ठो और पहले भी सिले हौं ब्लाउज के, जेला का तो वो बताहूँ। तो चलो चलथन नीचे। दरवाजा के बाहर। तो आ गे हन हमन नीचे। कौन मन? पता नहीं। तो मोला तो याद भी नहीं रहिस आवइया हे ओमन करके। तो एदे ब्लाउज सिल के, सॉरी, ब्लाउज काट के रखे हौं। दीदी जो है एदे फाल लगावत हेबे, और मैं जो है ए साइड ब्लाउज काट के रखे हौं। तो एदे, तो एला बनाबो संगवारी हो। तो अभी जो है एमन ड्यूटी से आए नहीं है, बज गे हे, के बज गे हे? 5:30 होवत हे। छत के अभी कपड़ा मन निकले नहीं है जी, कपड़ा मन निकाल लेथन पहले, कपड़ा मन ला निकाल लेथन, फिर मिलथन हमन। अब वही खात हन हमन सौंठ के लड्डू। कौन कौन ला पसंद है सौंठ के लड्डू, बताओ। और यहू सौंठ के लड्डू खाए बर आ गे हे, बिस्किट खाय ल छोड़ के। एती ल देखात हौं। अरे, अरे, किंसू, ए किंसू, इधर, इधर। ए दे, यहू सौंठ के लड्डू खात हे। अपन बिस्किट ला छोड़ के हमर सौंठ के लड्डू ल खाए बर आए हे। संगवारी हो, अभी जो है थोड़ा से शाम के मौसम अच्छा है, तो थोड़ा बाहर से टहल के आ जथन। ए साइड दीदी, माँ, सब झन हेबे, तो टहल के आबो थोड़ा से। लला। अउ एक झन लल्ला ओती बर हेबे। ए दे, एक झन बेंदरू हा गाड़ी में बैठी। किंसू नाम है जी, बेंदरू नाम नहीं है। टहलबो, ओकर बाद जाबो। आज गुरुवार है, शुक्रवार? शुक्रवार है। अच्छा, बाजार है का, हाथ में सब ला देखत रहत। संगवारी हो, देखो, हमर घर पापा हा प्याज लगाए हेवे। प्याज में जो झड़ी आ गई ना, ओला लगा दे हे। ओती मेथी लगाए हे। घर में जेन दिन मेथी नहीं रहे, तोड़ के बनाथन। ओती अउ कुछ कुछ लगाए हेबे। तो ये पापा के छोटे से बागान है। पापा एमा, मतलब, शौक है पापा ला ले, तो एला करत रहिथे वो अपन कुछ कुछ। और आगे हन बाहर से टहल के, बोर लगत हे, का करो का नहीं करो। अदरक खत्म हो गे रहिसे, पापा गे रहिसे बाहर मार्केट, अदरक लेके आए हे। अब बनाथन चाय। संगवारी हो, चाय बनात हे ये। और जो है, घर में कुछ रहे चाहे मत रहे, अदरक रहना जरूरी है, क्योंकि पापा ला बहुत पसंद है, बिना अदरक के चाय वो कभी नहीं पिए। ओला अगर तेहा रात 8 बजे भी बताबे अदरक नहीं है घर में करके, तो वो रात 8 बजे भी दुकान से लेके आही, लेकिन लेके आही, और बिना अदरक के चाय पीना पसंद ही नहीं है ओला। तो चलो मिलथन चाय पिए के बाद। मतलब ड्यूटी से आगे हे दे। नाचत हो जी, समझ ले भावना। और ड्यूटी से आए के बाद खेलत हे दोनों झन। पापा को अपनी कहानी सुना रही है, हैं? सुना। बेटी बन गई है आज, मेरी बेटी है ये। आजा, आजा, आजा बेटा, आजा, आजा, आजा। बेटी है, बेटी। कहानी सुनाएंगे आज, आजा। आजा, आजा, आजा। आजा, आजा। उठ जा, उठ जा। उठ जा ये। सोही कहिके, एला सेकही कहिके, जाके सूत जाथे। ले माँ, एती कर तो, एती कर ना। चल भाग, चल। ए ले, ए ले, ले। वो चीची वाला बेटा। ओ, देखो, देख। और जाके सूत जाथे, सेकंड नहीं देते ना। अब बेटू इधर देख दे बेटू। अरे बेटू, ए, अबे हमारे बराबर है। चल, चलो इधर चलो, चलो इधर चलो। बेटू के सेकाए के टाइम हो गए है। सेकावत हे बेटू, है ना बेटू? बेटू सेकाए के टाइम हो गए। हाँ, चल ठीक है। बनाया हूँ पहले से ही। एकर डिजाइन कैसे दिखत तेला बताऊँ। ये दे। मोरे बनाए प्रिंसेस कट में बनाए। अभी जो काटे हो ना, वो भी पिंक कलर में है। काट के रखे हूँ, एला भी बनाहूँ तो बन जाही तो दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, आज हमर घर में बनत हे कुछ स्पेशल, मतलब खाना बनने वाला है। आज हमर घर मेहमान आने वाला है ना, तो अभी नवरात्रि चलत हे और हमन हा वेज ही बनाबो। तो अभी जो है पनीर, मटर पनीर के सब्जी बनत हे अभी, ओला दीदी बनावत हे। मोर से उतना अच्छा बने नहीं, वो बनावत हे और नहीं बने। काट डाले हे, अब एदे बनाही, एला तलत हे। ओकर बाद एदे एती बर मटर भी लाए हुए हे, तो बन जाही। ओकर बाद दिखाऊँ हमर सब्जी कैसे बने तेला। संगवारी हो, हमर मटर पनीर के सब्जी बन चुके हे एदे। और ए साइड जो है जीरा राइस बनाए हे और पापड़ तले हुए हे। संगवारी हो, अब पूरा खाना जो है बन चुके हे, तो अब आसन वासन भी लग चुके हे। इस साइड देख सकते हो आप हमन ह नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय, टाटा। और संगवारी हो, नवा हो तो मोर वीडियो जरूर लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दिहू। तो चलो मिलथन अगला वीडियो में, बाय।